ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग पृथा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। विकसित कृषि संकल्प अभियान के चलत छत्तीसगढ़ म वैज्ञानिक मन के टीम ह गांव-गांव जाके किसान मन ला आधुनिक कृषि तकनीक के देवत हे जानकारी। सुशासन तिहार के चलत मुख्यमंत्री ह आज सुकमा अउ बस्तर जिला पहुंचिन, जिहां कतकोन विकास कार्य बर करोड़ों रुपया के दिन सौगात। अउ बीजापुर जिला म माओवादी मन कोति ले लगाए गे आईईडी के चपेट म आए ले तीन झिन लोगन मन घायल, अस्पताल म चलत हे इलाज। अब समाचार विस्तार ले। विकसित कृषि संकल्प अभियान के चलत छत्तीसगढ़ म वैज्ञानिक मन के टीम ह गांव-गांव म जाके किसान मन ले गोठ करत हे। इही कड़ी म आज दुरूग जिला म विकसित कृषि ला बढ़ावा दे खातिर विशेषज्ञ अउ किसान मन एकजुट होइन। ए सत्र म आधुनिक कृषि तकनीक, बागवानी म प्रगति अउ कृषि के वैज्ञानिक हस्तक्षेप के महत्व म जोर दीन। ए कार्यक्रम म लगभग 50 झिन किसान मन शामिल होइन। इही बीच रायपुर के कृषि वैज्ञानिक डॉक्टर विनोद कुमार चौधरी ह आकाशवाणी समाचार ल बताइन कि कृषि वैज्ञानिक मन ह आज मंदिर हसौद अउ खुटरी गांव के दौरा करके उहां के किसान मन ल कृषि अउ पशुपालन के बारे म जानकारी लीन। सुशासन तिहार के चलत मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज सुकमा जिला के तोंगपाल गांव म पहुंचिन। ए बेरा म उमन ह चौपाल लगा के गांव वाला मन ले गोठबात करके उंखर मन के समस्या ल सुनिन। श्री साय ह तोंगपाल म चलत समाधान शिविर म 16 करोड़ 25 लाख ले जादा के विकास कार्य के लोकार्पण करिन। उमन ह स्टॉल के अवलोकन करके शिविर म मिले आवेदन के निराकरण करे के निर्देश घलोक दीन हे। ए मौका म मुख्यमंत्री ह सुकमा दंतेवाड़ा रद्दा बर 230 करोड़, झीरम व्यपवर्धन योजना बर 32 करोड़ 50 लाख, कांवरा कोपा अउ जैमर म पुलिया निर्माण, हमीरगढ़ म सामाजिक भवन, टहकवाड़ा म पुल पुलिया, तोंगपाल म समूह बर प्रशिक्षण केंद्र, मारेंगा म सीसी सड़क, एलेनार म पंचायत भवन ल बनाए के घोषणा करिन। उहें, मुख्यमंत्री ह आज बस्तर जिला के नारायणपाल गांव घलो पहुंचिन, जिहां ओमन ह गांव वाला मन ले गोठ करिन। संगे संग कतकोन विकास कार्य बर कुल 1 करोड़ 11 लाख रुपया दे के घोषणा करिन। राज्य म सर्दी, खांसी अउ बुखार जइसे लक्षण वाले मरीज मन के बाढ़त संख्या ल देखत हुए स्वास्थ्य विभाग ह अब सजग होगे हे। एखर बर जरूरी दिशा निर्देश जारी करे गे हे। सबो सरकारी अउ निजी अस्पताल ल आईएचआईपी पोर्टल म एखर जरूरी प्रविष्टि करे बर घलो कहे गे हे। उहें, मितानिन मन के माध्यम ले समुदाय स्तर म अइसने लक्षण के रिपोर्टिंग सुनिश्चित करे बर जोर दे गे हे। संगे संग स्वास्थ्यकर्मी मन ल एखर इलाज अउ प्रबंधन के प्रशिक्षण दे के संग मास्क लगाए बर घलो कहे गिस। अस्पताल मन म जरूरी दवई अउ सुरक्षा उपकरण के उपलब्धता सुनिश्चित करे बर निर्देश दे गिन हे। जउन मरीज मन ऊपर लक्षणात्मक उपचार के असर न हो या फेर जउन मन ला आए वाले आने बीमारी घलोक हवय, ओमन ला कोविड-19 जांच बर भेजे जाही अउ जरूरत पड़ही त उखर मन के सैंपल ला एम्स रायपुर म जीनोम सीक्वेंसिंग बर भेजे जाही। सुप्रीम कोर्ट ह आज निर्देश दीन हे कि 15 जून के होवइया राष्ट्रीय स्नातकोत्तर पात्रता सह प्रवेश परीक्षा नीट पीजी ह दू पाली के जगह म अब एके पाली म करे जाही। न्यायमूर्ति विक्रमनाथ की अध्यक्षता वाले पीठ ह अधिकारी मन ल निर्देश दीन हे कि ओमन ह एखर बर व्यवस्था करय अउ ए सुनिश्चित करे जाय कि ए जम्मो प्रक्रिया म पारदर्शिता बने रहय। आतंकवाद ल खत्म करे बर भारत के दृढ़ प्रतिबद्धता ल दुनिया के आगू प्रस्तुत करे बर उद्देश्य ले सात सर्वदलीय संसदीय प्रतिनिधि मंडल मन ह आने-आने देश म उच्च स्तरीय चर्चा करत हें। कांग्रेस सांसद शशि थरूर के अगुवाई म एक प्रतिनिधि मंडल ह कोलंबिया के राजधानी बोगोटा पहुंचिन। श्री थरूर ह किहीन कि आतंकवादी अउ ओमन ल पइसा उपलब्ध कराए, प्रशिक्षित करे, हथियार दे अउ ओमन ल रहे बर सुरक्षित जगह दे वाला मन के बीच के मिलीभगत ल दुनिया ह देखत हे। उहें, भारत के एक आने सर्वदलीय संसदीय प्रतिनिधि मंडल ह काली सऊदी अरब म अपन तीन दिवसीय राजनयिक मिशन ल संपन्न करिन। प्रतिनिधि मंडल ह हाले म सीमा पार हमला ल देखत हुए आतंकवाद के खिलाफ भारत के अडिग रुख म जोर दीन हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। प्रसार भारती प्रसारण अउ प्रसार बर साझा ऑडियो विजुअल पीबी शब्द ह यूट्यूबर, पॉडकास्ट करइया अउ वीडियो संपादक मन ला निशुल्क सेवा दे के उद्देश्य ले पंजीकरण करे बर आमंत्रित करे हे। पीबी शब्द ह कॉपीराइट मुक्त, प्रमाणिक अउ उपयोग म सुरक्षित सामग्री बर एक अच्छा स्रोत हवय। बीजापुर जिला म माओवादी मन कोति ले लगाए गे आईईडी के चपेट म आए ले तीन झिन गांव वाला मन ह घायल हो गे हे। जानबा के अनुसार, एमन ह दम्पाया एर्रा गुफा पारा के रहइया हे, जउन कि अपन कुछु पारिवारिक काम ले बंदेपारा कोति जात रिहीन। फेर इही बेरा म आज बिहिनिया माओवाद मन कोति ले लगाए गे आईईडी म विस्फोट होए ले तीन झिन लोगन मन के पैर अउ चेहरा म चोट आए हे, जउन मन ला अस्पताल म ए घटना के बाद भर्ती कराए गे हे। खैरागढ़ छुईखदान गंडई जिला के छुईखदान म आज एक ठिन बड़का रद्दा हादसा होगे, जेमा तीन झिन मजूर मन के मउत होगे। उहें, आने नौ झिन लोगन मन ह घायल होए हें। एमा तीन झिन के हालत ह नाजुक बताए जात हे, जउन मन ला राजनांदगांव मेडिकल कॉलेज भेजे गे हे। जानबा के अनुसार, आज बिहिनिया छुईखदान के छिंदारी बांध वाले रद्दा म एक ठिन गाड़ी म सवार होके लगभग 12 झिन मजूर मन ह देवरचा गांव कोति जावत रिहीन। फेर इही बेरा म उंखर मन के गाड़ी ह अनियंत्रित होके एक ठिन पेड़ ले जाके टकरा गिस। ए घटना म तीन झिन मजूर मन के गाड़ी के नीचे दबे ले मउका म ही मउत होगे। ओती जांजगीर चांपा जिला के बम्हनीडीह म थाना करा दू ठिन मोटरसाइकिल म टक्कर हो गिस। एमा एक झिन जवान लइका के मउत होगे, त उहें तीन झिन आने लोगन मन ह गंभीर रूप ले घायल होगे हे, जउन मन ला जिला अस्पताल म भर्ती कराए गे हे। हज बर मुंबई के अंतर्राष्ट्रीय विमानतल ले छत्तीसगढ़ के 242 हाजी मन के जत्था ह रवाना हो गे हे। ए जत्था म 132 झिन पुरुष अउ 110 झिन महिला हज यात्री ह शामिल हवय। एकर ले पहिली छत्तीसगढ़ राज्य हज कमेटी के पूर्व अध्यक्ष मोहम्मद असलम खान अउ कार्यपालन अधिकारी डॉक्टर एस ए फारूकी ह विशेष बल ल हरा झंडी दिखा के एयरपोर्ट बर रवाना करीन। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह सराईपाली ओपन कास्ट परियोजना बर बुदबुद गांव के भुइयां के अधिग्रहण के बाद गांव वाला मन ल नौकरी दे के मामला म एसईसीएल सीएमडी ल एक ठिन नोटिस दे हे। जानबा के अनुसार, एक भुइयां के अधिग्रहण ह बछर 2007 के एसईसीएल कोति ले करे गे रिहिस, जेकर बाद गांव वाला मन ल नौकरी दे के वादा घलो करे गे रिहिस। फेर कई बछर के बाद घलो ओमन ल नौकरी नइ मिलिस। एखरे ले नाराज होके ग्रामीण मन ह उच्च न्यायालय म एक ठिन याचिका लगाए रिहीन। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय म आधारित कार्यक्रम बातों बातों में ए बखत पद्मश्री सम्मान ले सम्मानित नारायणपुर जिला के पंडीराम मंडावी ले लेगे भेंटवार्ता प्रसारित करे जाही। एखर प्रसारण काली 31 मई के एफएम चैनल म बिहिनिया 9 बजे ले करे जाही। उहें, प्राइमरी चैनल म ए कार्यक्रम के प्रसारण बिहिनिया 10:30 बजे ले होही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र ह रिले करही। पूर्व गृह मंत्री ननकीराम कंवर ह राजधानी रायपुर समेत प्रदेश के आने जिला म ट्रैफिक पुलिस ऊपर अवैध वसूली करे के आरोप लगाइन हे। श्री कंवर ह पुलिस महानिदेशक ल चिट्ठी लिख के कहिन हे कि ट्रैफिक पुलिस ह गाड़ी चलइया मन ले जबरन वसूली करथे। ओमन ह आरोप लगाइन हे कि राजधानी के कतकोन प्रमुख रद्दा म ट्रैफिक पुलिस अउ दलाल मन के मिलीभगत ले नाका सिस्टम ह चलत हे, जेमा गाड़ी ल रोक के चालक मन ले पइसा वसूले जात हे। अउ आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। विकसित कृषि संकल्प अभियान के चलत छत्तीसगढ़ म वैज्ञानिक मन के टीम ह गांव-गांव म जाके किसान मन ले आधुनिक कृषि तकनीक के देवत हे जानकारी। सुशासन तिहार के चलत मुख्यमंत्री ह आज सुकमा अउ बस्तर जिला पहुंचिन, जिहां कतकोन विकास कार्य बर करोड़ों रुपया के दिन सौगात। अउ बीजापुर जिला म माओवादी मन कोति ले लगाए गे आईईडी के चपेट म आए ले तीन झिन लोगन मन घायल, अस्पताल म ओ जम्मो मन के चलत हे इलाज। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।